Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। अवतारी जेतालाल, महान तपोनिधी रामराव बापू, महान तपोनिधी योगानंद बापू। भगवान घेतो हवेळा, वेगेने देव सर्व सुहृत, चारी वेद स्मरण कर पंढरपुरे रे। चारे धामेरो धाम बणायो भाया। माय बापेरो उद्धार कर लावे तेरा। ए भगवान भया रे नाम। पडगे देवळेवाळा हे आलो। माया हे आवळो, अंबाळवाळा। माले ताजा धनिया गोळा। वेगेने बाप भाया तारो नाम चाले। घरे घरे मा घड्याळ बोला बांगा। शंकरो आवाज चाला परको। तिने ताले ना मोहित गिरो। पडा घेता जागे रे मालके नारो। ए, पंचमुखी भगवान दोना। अरे, बेना तो झाडेरो पिळो पाना। अरे, ने देवा गणे तमारा रंग प्रभु। साधु महातांते। पंचमुखी भगवान दोना भजे बालको। भगवानेरो नाम एक तारक नाम छ। आभाळ आपणेन जोच खरोखर वकील साहेब केला, हा, की शेवटेन जोच खरोखर भगवानेरो नाम, हा, रोहिदास नारायणजी पवार साहेब यांनुरे सांगली, हा, पूर्णच काय? हा, मिठो दाख मुंडवास मारोज मार प्रेमीरो, 101 रुपया सप्रेम भेट दे। धन्यवाद। जना जोच खरोखर के जना, हा, हमारो भेनोई, हा, देवीरो पुजारी, एक महान मोटो सन्मार्ग रे जना आवड छ। परमार्थेर आवडचो हमार भेनोई छगन महाराज, येंदूर सामती 101 रुपया सप्रेम भेट देरे मेल्या छ, धन्यवाद। जना पेलो जो खरोखर की जो जेता भाया, जो झमरका बोलो, हा। अभंगेर टाईप छ। वो चारी वडीन अंगारेर हुम लगाताणी, पाच नगी तलवारे कचे पिंडलीरे दोराती ऊपर लटकाताणी न माई बेसताई तप किदो। हा। जगदंबा सेवा भायार नामेर। हा। जना उठा भगवान, सर्व सुहृत चारी वेद स्मरण कर पंढरपुर रे माई। पंढरी रे माई चारी वेदेरो स्मरण चालरो छ। पण चारी धामेरो धाम बणायो भाया पोरियागडे रे माई। हा। आणि के कारण माय बापेरो उद्धार करले ये तीर्थ रे माई। हा। आहे सेवा भायार दौलत छ। थाळी नंगारा सेवा भायार दौलत छ। भाटार नंगारा थाळी पानेर वजाताणी आपणेन जो खरोखर एक सन्मार्गेर जो खरोखर की एक दिशा देगो आणि ये दिशाती हा। अमरत्व छ। हमारो जमाई ढोलकी वाळो केलागो वाटेन, नायक, अतरा आनंद वाटच नी। मोठे मोठे लोक पण महाराज करताई ले जान घरेर माई बसारच नी। ई म केला नाद ई छनी, नाद भगवानेरो छनी, भगवानेर नाद जेन छ। अरे देवळे पर जाता एखादी जो खरोखर मुसाफिर आताणी जर बेसगो ये, गामेवाळो न भूको रे देनी। गामेवाळ भगवानेर पगेर कन जो जाताणी बेस जाय, जेन भगवान जो खरोखर दाळन बाटीन चमचा भरो घी खरावच। वो भगवानेन आठवण कराय, प्रभु, हमार जो खरोखर हमार पिताश्री जो आत्मा ई छ नी, तारे पायरीन लेला। वी तावो प्रीत्यर्थ हाई सत्संग छ। हमार डॉक्टर साहेब, वकील साहेब, ड्रायव्हर साहेब, आजूबाजू बागायतदार, ये बेटे जको के कारण बेटे छ? हा। तोने एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करेर सारू बेटे छ। ए परमात्मा, तू जो खरोखर की किडी मुंगीन सक्कर देवाळो छी, तू केनी तो खरोखर की जो तारे दरबारेर माई आय छ जेन आजेस लगू ठालो फेरेस नी, हा एक विश्वास छ। घणे तमार रंग प्रभु, घणे तमार रूप। साधू म संते म तू जोगीची अवधूत, जळे म स्थळे म अग्नि वाळे म, 10 खंड काशी म बेटो पोरियागडे वा, पोरियागडे वाळा पागडी वाळा, हा। कोण धावा करेचा धावा। साधू रे सांगत कर लेलो साधन रे। साधू रे सांगत कर लेलो राम। साधू रे सांगत कर लेलो साधन रे। हे संते रे सांगत कर लेलो राम। ये पूर्वजेन संतेर संगेरो आवड वेती। प्रेमदास बाबा आये छ, ला व। धांदलवाडीन आवगो छ नी, ला। कासु तू जो, ला। बाबान ला। हा। सत्संग। सत्संग। उजज खरोखर ये जीवनेर माई जेर कन भाग्येर माई रच, वोनच घडच। भाग्येरे शिवाय ये वाते घडे नी। आणि वो जो खरोखर घडायवाळ हमार जो खरोखर असे ते हमार बाप याडी। जो हा, हा। मातृदेवो भव। हमार संस्कृति शिकागी हमनेन। पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथि देवो भव। अरे देव यात छ, ना गंगा में, ना यमुना में, ना काशी कैलाश में। हाँ, मोको कहाँ ढूंढते हो बंदो, मैं बैठा विश्वास में। जर खरोखर एखादी पामणो आवगोच, एखादी अतिथि आवगोच, आपणो नुकसान करणारा जको दुश्मन जर घर आवगोच तो बेस। आजो, बेस। हाई संस्कृति हमार बाप दादा हमनेन देगे। शरण आजन जो खरोखर गोकलेनु पुटेर लार हाई संस्कृति हमार बाप दादा देगे। जर जो खरोखर ये लारे रे की शतक 2000 पूर्वीर जो तरुण छनी, बापेती चमक, काकाती चमक, वो गल्ली माईर एखादी वडील मनक्या आये तो ती चमक, अतराच काई, तांडे माईर कोई साणे मनक्याती पण चमक करताणी जो खरोखर वो एक सुसंस्कृत छ। आज पूर्ण दिशाहीन दृष्टी येती जारी छ, केती जो खरोखर ये विज्ञान युगेर माईर जो खरोखर की जो पाश्चिमात्य युगेर संस्कृती जो आपण स्वीकार करते चालरे छा। हा। आणि राजा साधू अंगणार माई जाताणी हुबरगो अगस्ती ऋषी। राजा जरसेकच बोलेन उशीर लगानाको। अरे जो राजा, जो तोन आंगेर जलम हत्तीरो मळिये। देखो, मुखेती सवाल छुटगो। जो जेरे माई ब्रह्म वाक्य जर खरोखर खोटो करेर ताकद रच, वो संतेरे सवालेर माई रच, संतेरे सवालेर माई। जना जो खरोखर अतरा पापेती देते हाती बारो। नाम सजन रे। साधु काई चीज रच। आवडा राजा एक सवाल केनाको जेती, देखो, वो ऋषीज कोनी, जो एखादी सती बाई छ नी सती, आज भी जर वन जो खरोखर निष्कारण जर आपण जर दुःख देरे विया, मुखेती सवाल जर छुटगो, जिभेती जू सवाल बोल दिये, जू तळतळाट लागच भेन। हाई मनुष्य जन्म छ। ये मनुष्य जन्मेर माई आछो करन जर आछो होयनी, भला करन कत आछो वेवाळो छ। रामराव बापू भीते पर लगो छ, आछो कर, आछो विये। कर भला, होगा भला। आछो पेरो, आछो तो खरोखर वरी कोमे उमटी उमटी। हाई कोण दिनो छ? हाई भेनोई कनत देनाक जना, हा? हा, हमारो प्रेमी डॉक्टर साहेब, जेन भगवानेर नामेर असो छंद छ। देखो, या विण आणिक असता साधन, वाहता या न विठोबाशी। ये भगवानेर नामेरे छंदेरे शिवाय दुसरो छंद छेनी कलागो की भगवानेर सोगन खाताई साधु संत केरे छ। करताई हमारे प्रेमीरे सामती एक आशीर्वाद करताई जो खरोखर 51 रुपया सप्रेम भेट मळे छ। धन्यवाद। देखो, देखो, काई वच गजेंद्र बनगो। वन डर कसेरो छ? फक्त सिंहेरो आणि वाघेरो, पण वाघ बी चमक आणि सिंह बी चमक, असो बलाढ्य जो खरोखर हाती। हे वरो परिवार लेदा, हे जंगले महाराज। वा भाई वा, भाई वा। हे वाघन सिंह देखा वोती डरता। वा, वा, वा। संसार सुख मनार सजन रे। हा, हा। हा, हा। बडे मोठे कळपेती रच। पूर्ण परिवार भाव भावकी जर खरोखर वंदुती, जर खरोखर गजेंद्र जर खांड जाऊ तांडोच करताय के। हा। वाघ सिंह पण पुछडी हेट घालताय जो खरोखर पगेरे माई धासच अतरा शक्तिशाली। पण आपण भेशीन जसो उंधाळेर माई पाणीर गोडी रच नी, जो हत्तीन पण पाणी रमेर खूप गोडी रच। हा। तूच के नाही तो पसच के दे। हा, शंकर सोमाडे, इंदू समिती 51 रुपया, ज्ञानेश्वर रामभाऊ राठोड, इंदू समिती 51 रुपया। कृष्णा विठ्ठल राठोड इंदू समुदी 51 रुपया, ताराचंद पवार खडकी तांडा इंदू समुदी 101 रुपया, संदीप चव्हाण इंदू समुदी 101 रुपया, रामकिशन दासू राठोड इंदू समुदी 51 रुपया, रामेश्वर शंकर आडे इंदू समुदी 51 रुपया, माणिक आडे गुळखंड तांडा इंदू समुदी 101 रुपया, हरिभाऊ फुला राठोड इंदू समुदी 51 रुपया, निवास राठोड ब्रह्मनाथ तांडा इंदू समुदी 51 रुपया, अंकुश प्रकाश आडे इंदू समुदी 51 रुपया, आसाराम दासू राठोड इंदू समुदी 101 रुपया, उत्तम भीमा राठोड इंदू समुदी 51 रुपया, शिवाजी नारायण पवार इंदू समुदी 101 रुपया, देवीदास चंदू आडे इंदू समुदी 51 रुपया, सुभाष जाधव खडकी तांडा इंदू समुदी 51 रुपया, प्रकाश रामकिशन राठोड सरपंच इंदू समुदी 201 रुपया, गजानन शेषराव राठोड इंदू समुदी 51 रुपया, सकुबाई शंकर आडे डोकरार छोरी एर समुदी 51 रुपया, कलाबाई रोहिदास पवार इंदू समुदी 51 रुपया, विजय उत्तम आडे इंदू समुदी 51 रुपया, सावित्राबाई आसाराम राठोड ये काकार बोडी एर समुदी 101 रुपया, यमुनाबाई रामकिशन राठोड डोकरार बोडी इंदू समुदी 51 रुपया, उषाबाई प्रदीप आडे ये डोकरार पोती इंदू समुदी 101 रुपया। धन्यवाद। खूब रमे। परिवारे पर पाणी नाकरो छ, बाल बच्चा पर पाणी नाकरो, सुंडेती नात्या पोत्या पाणी नाकरो छ, भाव भावकी पाणी नाकरो छ। आणि पछ Roman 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 पछ भार निकळ रे छ, एक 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 निकळ रे छ। नायक रेगो न लार, गजेंद्र लार रेगो आणि आताणी मगर पगेन मिठी मार दिनी। पगेन मिठी मारी। जना खरोखर याडी बेटा बेटान केरी छ, बेटा तम जाओ रे, तार बाप एके जागे परतीच कावर कोनी आरो, जाओ। सारी हातीरो कळप सुंडेन सुंड लगा रे छ, खेचेर प्रयत्न कर रे छ। निष्काम वेगो। सेयन छक्क वेताई छेटीती देखे लाग। छेटीती देखे लाग। गम भर लिदो छ गजेंद्र। भगवान, कमळेर फूल झाड है तो कमळेर झाड। हानु सोंडेती तोडो, भगवानेर साम फेको। भगवान, मारो परिवार छ काई म आज देख लिदो। से नजर भरन गुरगुर देख रे छ। मगर मार पग पकडन खेचरी छ। पल घडीर माई मारो मृत्यु वेवाळो छ। बचाईस तो तू बचाईस। करताई भगवानेन हायनु फूल फेकणो। भगवानेर पगेर माई कमळेरो फूल पाणो। लक्ष्मी केरी छ काई गडबड छ, काई गडबड छ, भगवान सामळ रो कोनी हो। अतरी भक्तेर आगे आगे भक्त चले तो पीछे पीछे मैं चलूं, मैं धरूं भगत का हाथ, कभी न छोड़ूं उनकी साथ। हा। अब मन जान येळा जाय करवतेस लगू, गजेंद्र पाणीम खेच ले जाय। सुदर्शन चक्र फेको, सुदर्शन चक्र। आणि पाणीर माईर मगरेन मारो, वो भगवान, संत कृपा जर वेगी, जना गजेंद्र कच भगवान, जना वर भगवान केरो छ, जो परिवार है, जो देख लिदो कला परिवार। भगवान, अब मन तारे नामेर माई नाम स्मरण करतो रेगो जको आयुष्य घालेर छ। मन बाजुम कोनी जायर। जो आपणे माऊली केलाग नी डॉक्टर साहेब, भेनोईन केलाग, उजी पान बी बदलान कोरो मत ला केलागो। ई कोरेर उपरे ना, जो खरोखर मुक्ताई केलाग नी, चांगदेवेर बदलेर माई, तो हमारी याडी, हमारी दादी, हाई गीत गावती ती, गीत गाव। अरे बोल रे कोरिया कागद। हा, हा, हा। रे बोल रे, अरे बोल रे। कनारो, आई गीद, येतडू जना तो खरोखर घरे आव जाव छ। हा। जना तो वो नवलेरी रे तांडे मायरी डाई साणी जोज खरोखर बेसताणी नाही बोलू खरं। हा, येतडो कोरेर कोरो मत जायस बेटा। ये नर जन्मेर कमाई करताई जायस। ये जन्मेर माई सिलेती रेस। बाप दादा रे नामेन बट मत लागे देस। सांड गरशा सेवादास महाराजेन वात केला गो। जना डली देस जारे ते, जना आंगेती वगम केतानी हुबो वेगो। हा। दिल्ली देसेरो भमिया सार फरेंगी आये। तांडो घेरन मसूल लिए, नामेरी बदनामी वी है, बापूजी ना खोड़ आहे, तांडो होटो फेरार सेवा भाया। देखो, हा। अतरा सील समाळेरे सारू, आपण जो खरोखर मा बाप आपणेन सीख देगे छ, आणि सीख दिने करताई जो खरोखर आहे संसार, एक आनंदेर माई आपण जगरे छा। माऊली काई केला डॉक्टर साहेब रे मुंडेर माईती मन पश्चिम महाराष्ट्र बारामती वाटरोच कला। हा, चारी वडीती जो खरोखर पूर्ण बगीचा छ, बगीचा। हाय देण केर छ, ई पुण्याई बापदादार छ, बापदादार। बोल हरे गोरिया का। हा, हा, हा। बोल हरे हरे बोल। ओ बाई लोक, ओ आपणी दादी, काकी, फुफी, ओ सीख देरी छ बेटा। सुसंस्कारित रेस। हा। सुसंस्कार मोटो धन छ। गुणी रेस। गुणवानेन जी महान मोट किंमत छ। जो खरोखर धनवाने पेक्षा गुणवानेन किंमत छ। हमारे ढोलकी मास्टर जमाई नाही, जो खरोखर हम पडे जाणी। का ओर कन गुण छेनी हो। ये भागेरे माई हमनेन ऊच छेनी माऊली। हा, जना हमारो भेने हरिभक्त परायण छगन महाराज, ये दोई झेल करीन की 25-25 रुपया सप्रेम भेट देर माई दच आणि लक्ष्मण भाऊ आडे येंदुरी सामती 21 रुपया आपणे मंडळीन सप्रेम भेट देर माई दच, धन्यवाद। जना जर खरोखर जर सील जर संभाळीस तो ये धरतीर पुठेर ऊपर आछे पद्धतीती जीवन जगताई चले जाईस। नी तो हमार वकील साहेब जो खरोखर कतरी कतरार पिलार साकी केतो नी, कथा केतो नी, जो स्थिती वेजा देखो, वाघण जे टाइमेन आपणच। हा। बाई लोकून माटी लोकून लागिये, हसाडेर काई केरेच कोनी नी, ये पूरे भजन। हसाडेर आयेच नी आपणे तो काई। हसाडेर काई केरेच कोनी याडी, कुण बोला लिदो छे तो ना। हासेरे सारू कोनी। आपणेन सोच करेर छ आपणे जीवनेरो। आपणेन सोच करेर छ। घणो खराब युग चालतो चालरो छ। जो खरोखर आपण पूर्वज कमाताणी जो खरोखर मेल दिने तरी आपणे सारू एक पिढीम जायेर वात छ, एक पिढीमा। जर संस्कारहीन जर वेगे तो। हा, एक पिढीर माई चले जाय। वाघण जे टाइमेन आपणे छ। पिलपिलाती 25-30 फूट छेटी जाताणी बेस जाव। आणि मुंडीर झोलो दच पिलपिला। माया, आव, आव, म परावूस, आव। पिलपिला वतेस लोगु जावस, वतेस लोगु। ओन परावस। आणि एखादी जो खरोखर लंडोर काही न गे, खूप ओन बलावस, न जगे, वाघण जातानी ओन चाब नाकच, अरे तू कसो छे? अरे तू जर जंगलेम बरकायो, खडी मायरो सस्या वतेर वत मर जावस। ओर औलाद छे तू। आणि तू यातेस लोगु चालन कोनी आरो। याडी बाप हाई संस्कार दच, जना आपणेन आछे संस्कार देतानी जो खरोखर जायेरे सारू आपणेन ये भजन छ। बाकी जो खरोखर प्रेमदास बाबा एके भजनेम केनाको छ, सारी दुनियामा अतरीज बाकी, नी तो तमाशारो पसारो न थोताड साकी। सारी वेळ चले जायेर बादेर माई पश्चाताप आयेवाळा छ। एक जुन्या भजनेर माई कच, यात केरो काई ले जाईस रे, हात मसळतो जाईस, तार कर्म तोन छडो कोनी। जर वेळेर माई